जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब जना? हमन एकदम मस्त हन अउ घूमे बर निकले हन नाइट वॉक की थोड़ा ना। कार में। कार में, हाँ, कार में घूमे बर निकले हन संगवारी हो। ये कौन से ब्रिज हरे जी? खमतराई। हाँ, ये हमन खमतराई के अंडर, मतलब वाटर लाइन, खमतराई से पहली। खमतराई से पहली अंडर ब्रिज है, मतलब यहाँ। तो संगवारी हो, हमन ह रात में घूमे बर जाथन, कहाँ कहाँ मटकी फोड़ होवत हे करके देखे बर। हमर मोहल्ला में तो फूटत हे अभी, फूटे नहीं है। अउ हो सके गुढ़ियारी जाबो का? गुढ़ियारी तो लेगा। गुढ़ियारी जाथन कहात हे, वैसे तो गुढ़ियारी दहीहांडी मैदान में भव्य कार्यक्रम होत हे। तो हाँ, वही वो तरफ तो वैसे भी फूट गए। जाके देखथन का माहौल है। माहौल का है, थोड़ा देखथन। स्वर्णा दिवाकर, गरिमा दिवाकर दोनों बहिनी अउ बाबा हंसराज का, हंसराज है ना? हाँ। हंसराज जी, जो सिंगर है, जो सिंगर भजन गायक। भजन गायक, तेन ह आ हे, जाके देखथन माहौल कैसे है, का पता का सिस्टम है, पास वाला है कि का वाला है? पास वाला ही है जी, पास वाला ही है, तो शायद ये एंट्री मिल पाही। अब देखथन, अगर मिल जाए तो अच्छा, नहीं मिले तो कोई बात नहीं। ठीक है। भीड़ ला देख के आ जाबो ना। हाँ, वो भी कर सकते हैं। भीड़ होही तो अंदर घुसन भी नहीं बाबा। भीड़ तो होही, उतना नहीं होही। कार्यक्रम देखे बर जो लोग रुके होही, तेन मन होही। हाँ। बाकी तो रुके होही, काबर कि ये फर्स्ट टाइम आए हैं। नहीं, गरिमा स्वर्णा के भी कार्यक्रम देखे बर लोग बहुत आते हैं। वही तो बोला था, ओकर तो चली तो चली, वो वाला भी आहे ना, गायक हा, ओकर वजह से अउ भीड़ हो गई। महादेवा। अच्छा, ये गाना बोला ना? मेरा डम का तेरा, तेरा डम। तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे हो। यही वाला गाना गाए संगवारी हो, और बहुत सारा गाना गाए फेमस फेमस। ओ मेरा भोला है भंडारी, करता नंदी की सवारी, शंभुनाथ। ये भी बहुत दिन वापस हो गए। ओ भोला भांग रगड़ के बोल। तो संगवारी हो, रात में घूमे के मजा ही अलग होथे। तू भी बोल कुछ। आजकल के माहौल रात में घूमना बेकार टाइप के हो गया। कार में हम बोल के आ गए, बाइक में तो नहीं आते हैं। सही बता। ये तो बोलत रहे बाइक में चल करके। तब मैं हाँ, ये मेरे पारस नगर बोले हस ना, तब मैं पारस नगर में चल बोलत रहे हूँ। तब मैं स्टेज वगैरह लगे रहिस ना, मैं शाम को गे रहे संगवारी हो पारस नगर तरफ, देवेंद्र नगर तरफ, तो वो तरफ ना मस्त स्टेज वगैरह लगे रहिस हे। जन स्टेज लगा, अभी भी लगे हे, बाकी मोला लगिस हे कि प्रोग्राम वगैरह होही, मोला का पता वो नहीं होवत हे करके। देख बाबा, होर्डिंग दिखा, बोर्ड वगैरह, यहाँ से स्टार्ट है। यहाँ से स्टार्ट है संगवारी हो, यहाँ से सब चीज स्टार्ट है, भीड़ भाड़ सब स्टार्ट है यहाँ से। मॉल दिखी यहाँ से। ले, देखा बस। वैसने में तो लड़ाई झगड़ा होथे। अउ तोर भेजे ना रामनगर वाला वीडियो? नहीं देखे हमने। नहीं देखे? वो दुश्मनी होए बोले से। ये एक्सीडेंट हो गया। कैसे हो गया? गिरिस होही, स्पीड स्पीड में चलावा। लड़की है ना? लड़की, लड़की, पैर में लगे, लड़की। लगे, पैर ला उठा के करिस हे। अब भी होइस ना? हाँ। अरे मैं कहा था कार वाले नहीं ठोक दिस होही। कार वाला नहीं, शायद बाइक वाइक वाला मन टकरा रहा। आजकल ना एकदम छोटे चीज हो गया हम यहाँ। हो गया लगा कार्यक्रम पूरा। नहीं, पुलिस वाला मन हो के माहौल ला देख के जाओगा, एक्सीडेंट हो गया। लगाओ का यही? जाबो? का पता बाबा, घुसन नहीं, घुसन नहीं। घुसन दी, काबर घुसन नहीं दी? घुसन दी ना, काबर नहीं दी घुसन? संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला यहाँ के माहौल। मस्त, रात में भी बहुत माहौल है, बहुत लोग हैं। ये देखो, पूरा चकाचौंध, चकाचौंध है पूरा। ओदे तरफ से स्टेज हो गए। भीड़ बहुत कम हो गए। अब पुलिस वाला मन भी जावत हे, अब काबर कि अब भीड़ खतम हो गए ना, तो काला होते। वहा दे, जय जय श्री राम कहा संगवारी हो, माहौल हे। अभी कार्यक्रम होही, होय नहीं हे। आ जाओ। चलो, और कोई? दीपक कोल्ले जी का विशेष आभार। आए सही कम से कम। नहीं हुआ हो यार इतना जल्दी। आ जाओ भैया। माहौल खतम हो गए संगवारी हो। हाँ, ये देखो। ये दे संगवारी मन जीतिस हे 7.5 लाख के इनाम, टिकरापारा वाले मन ह, है ना? भाई, भाई, ते लेट हो गए से। चलिए। फोटो खिंचाने से। हाँ, खिंचान भाई। देखे ना इंस्टाग्राम में। हाँ। ये दे भाई मन जीते हे दद्दा, 7.5 लाख रुपया मार के जात हे। हो गया, और कोई बचा भैया? तो संगवारी, यहाँ मिल गए हमर मन के फैन मन हा। अब बेचारा भाई मन फोटो खिंचवावत हे। कहाँ है? तो संगवारी हो, ओदे बड़े बड़े चुंदी वाला भाई धर के जावत हे मेडल। और फर्स्ट वाला होही ना, फर्स्ट वाला ही हरे। ई मन जीते। हाँ, ई मन जीते टिकरापारा ग्रुप, हाँ। और टूरा उतना मेरे आज भी छोटे वाला तो उतना मेरे। तो बजट कितना दिन? नहीं, कुछ ज्यादा दिन। अभी मत बोले, हाँ। तो संगवारी हो, ये हा कौन से जगह हरय, तेला बताओ। ये का पंडाल बने चालू हो गया ना? नो है, कृष्ण भगवान मंदिर है ना। अच्छा। नर्मदा पारा स्टेशन रोड। तो बोले बर बोले हम। तो बतात नहीं है संगवारी मन ला। बता रहे संगवारी हो, कृष्ण मंदिर नर्मदा पारा। अब ये वाला मंदिर कहाँ बने हे गा? इस्कॉन मंदिर? हाँ। कोन डहार तो बने? एती बर हरे का कुम्हारी साइड? ए, हमन आगे रेलवे स्टेशन। अब जाबो अपन घर। हाईवे रोड मंदिर। आइसक्रीम तो दिखत भी नहीं है। करिया करिया कैसे आज? लाइट नहीं जलत यार, ये वाला पता नहीं का हो गया। लूज वूज है। आज तो संगवारी हो, हमार गाड़ी के लाइट ह फ्यूज हो गए हे। फ्यूज नहीं हुआ रे, लूज हो गए। हमन ह करिया करिया दिखत हन, अउ ओती बर गे हन घूमे बर, त हमन गलत टाइम में पहुंचे हन संगवारी हो, सब खतम हो चुके रहिस हे। अउ आप मन देखे हो कि भाई मन ह मेडल वगैरह लेके जात रहिस हे, बाकी कुछ नहीं है, एकदम थके हुए रहिस हे भाई मन, कोई कोई मन एकदम लंगड़ा के चलत रहिस हे। गिरे गिरे होही ना। हाँ, गिरे गिरे होही ना, ओमा इतना छोटे छोटे बच्चा मन रहिस हे, छोटे छोटे बच्चा मन रहिस हे, ओकर वजह से हमन कोई रोके नहीं है ना, कोई पूछे भी नहीं है। बस देखेन इतना बड़े वाला मेडल लेके जात रहिस हे, कम टाइम के रहिस हे भाई। एक ऑटो टाटा एस में, टाटा एस बोलते हैं। टाटा एस। छोटा हाथी कहिथे, तइसने में भरा के आए रहिस हे। अउ वो जीतने वाला मन हरे टिकरापारा के ना। टिकरापारा के मन जीते फर्स्ट प्राइज ला। 7.5 लाख। 7.5 लाख। तो चलो संगवारी, हमन पहुंचने वाला हन घर। मस्त। बना के ले गया। मस्त व्लॉग बनाबो करके गे रहे हम, कार्यक्रम चलत रही होही त बनाबो कहिके, लेकिन कार्यक्रम तो सिरा गे। ए मेर के कार्यक्रम ला दिखा। ए मेर के हमर मोहल्ला वाला कार्यक्रम देखो। मत निकाल मोबाइल बाहर। बंद कर ना, टॉर्च ला बंद कर। तो संगवारी हो, हमन अपन कार ला कर चुके हन पार्क, अउ अब जावत हन अपन घर। तो ये छोटे से व्लॉग टाइम पास वाला कैसे लगिस आप मन ला, कमेंट करके बताहू। अउ नवा नवा व्लॉग देखे बर हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।